परम गीत अध्याय 1 सलोमनଙ୍କର परम गीत कन्यार प्रेम आह्वान। तुम्भे आपण मुख चुंबन मते चुंबन कर, कारण तुम्भ प्रेम द्राक्षरस अपेक्षा उत्तम, तुम्भ सुगंधी तैलर सुबास उत्तम, तुम्भ नाम ढला सुगंधी तैल स्वरूप। तेणु कुमारीगण तुम्भकु प्रेम करती। मते तुम्भे टाणी नियो, पुणी आम्भे तुम्भ पछे पछे धाइबा। राजा आपण अंतपुरक मते आनी अछंती, आम्भे माने तुम्भठारे आनंदित हेबा ओ उल्लास करिबा। आम्भे माने द्राक्षरस अपेक्षा तुम्भ प्रेम विषय अधिक कहिबा। यथार्थरे लोके तुम्भकु प्रेम करती। कन्या हे जेरुसालेमर कन्यागण, मु केदारर तंबु तुल्य, सलोमनकर जवनिका तुल्य कृष्णवर्णा तथापि सुंदरी। मु कृष्णवर्णा, सूर्य मते विवरणा करिअछि बोली मो प्रति कुदृष्टि कर नाही। मो मातार संतानगण मो प्रति कुपित हेले, सेमाने मते द्राक्षाक्षेत्र समूहर रक्षिका कले, मात्र मु निज द्राक्षाक्षेत्र रक्षा करि नाही। हे मो प्राणर प्रियतम, तुम्भे केउठारे आपणा पल चराउ अछ? मध्याह्न काले जेउठारे शयन कराउ अछ ताहा मते जणाओ, कारण तुम्भ सखागणर पल निकटरे मु काहेकि आबरक वस्त्र परिधानकारिणी तुल्य हेबी? बर हे नारीगण मध्यरे परम सुंदरी, जदि तुम्भे न जाण, तेबे तुम्भे पलर पदचिह्न धरी गमन कर ओ मेषपाळक मानक तंबु निकटरे आपण छेली छुआ मानकु चराओ। हे मोहर प्रिये, मु फारोर रथर अश्विनी संगे तुम्भर उपमा देइअछि। तुम्भर गाल अलंकाररे सज्जित, तुम्भ गलदेश रत्नहारे सुशोभित। अन्य माने आम्भे तुम्भ पाई रूपा भुंडी लगा सुवर्ण बेणी प्रस्तुत करिबा। कन्या राजा भोजनासन उपविष्ट थिबा बेले मो सुगंधीर सुबास व्याप्त हेला। मोहर प्रियतम मो बक्षस्थल मध्यरे थिबा गंधरस वृक्षर थोपातुल्य मो प्रति अटंती। मो प्रियतम मो प्रति ऐन गदीर द्राक्षक्षेत्रस्थ मेहेंदी पुष्पगुच्छ तुल्य अटंती। बर हे मोहर प्रिये, देख तुम्भे सुंदरी, देख तुम्भे सुंदरी अट, तुम्भर चक्षु कपत तुल्य। कन्या देख हे मोहर प्रियतम, तुम्भे सुंदर, हाँ तुम्भे मनोहर। आहुरी आंभमानक सज्जा हरितवर्ण अटे, एरस काष्ठ आंभमानक गृहर कड़ी ओ देवदारु काष्ठ आंभमानकर बरगा। परम गीत अध्याय 2 मु शारणर गोलाप एवं उपत्यकार कई फूल अटे। बर जेपरी कंटक मध्यरे कई फूल, सेहीपरि युवतीगण मध्यरे मोहर प्रिया। कन्या जेपरी वनवृक्ष मानक मध्यरे नागरंग वृक्ष, सेपरी युवा मानक मध्यरे मोहर प्रियतम। मु परम आनंदरे तांको छाया तले बसिली ओ तांको फल मो तुंडकु स्वाद लागिला। से आपणा भोजन पानर गृहकु मते आनिले, मो उपरे प्रेम ही तांकर पताका हेला। तुम्भे माने द्राक्ष फल देई मते सुस्थिर कर, नागरंग फलरे मते आश्वास दियो, कारण मु प्रेम पीड़िता। तांको बाम हस्त मो मस्तक तले अछि, पुणी तांको दक्षिण हस्त मते आलिंगन करे। हे जेरुसालेमर कन्यागण, मु तुम्भमानकु क्षेत्रस्थित हरिणी ओ मृगीगणर शपथ देउछि जे प्रेमर बासना नहिबा पर्यंत तुम्भे माने प्रेमकु जगाओ नाही कि उत्तेजना करो नाही। प्रियतमंक प्रति कन्यार श्रद्धा, एही तो मो प्रियतमंकर रब। देख से पर्वतगण उपरे कुदी कुदी उपपर्वतगण उपरे डेई डेई आसु अछंती। मोहर प्रियतम हरिण ओ तरुण मृगतुल्य। देख से आंभमानंक प्राचीर पछे ठिया हो अछंती, से झरकारे अनाउ अछंती, से जाली परदा बाटे आपणाकु देखाउ अछंती। मोहर प्रियतम कथा कहिले ओ से मते कहिले, हे मोहर प्रिये, मोहर सुंदरी, उठ बाहरी आस, कारण देख शीतकाल गत हेला, वृष्टि शेष होइगला, भूमि रे पुष्प प्रस्फुटित हेउछि, पक्षीगणर गायन काल उपस्थित, आंभमानक देशरे कपतोर रब शुणा जाउछि। डिम्बिरी वृक्ष
ସ୍ୱ ଅପକ୍ୱ ଫଳମାନ ପକ୍ୱ କରୁଅଛି ଓ ଦ୍ରାକ୍ଷଲତା ପୁଷ୍ପିତ ହୋଇ ସୁବାସ ଦେଉଅଛି। ହେ ମୋହର ପ୍ରିୟେ, ମୋହର ସୁନ୍ଦରୀ, ଉଠ, ବାହାରି ଆସ। ହେ ମୋହର କପତି, ତୁମ୍ଭେ ଶୈଳର ଫାଟରେ ଗଡ଼ନ୍ତି ସ୍ଥାନର ଅନ୍ତରାଳରେ ଅଛ। ମୋତେ ତୁମ୍ଭ ରୂପ ଦେଖିବାକୁ ଦିଅ, ମୋତେ ତୁମ୍ଭ ରବ ଶୁଣିବାକୁ ଦିଅ। କାରଣ ତୁମ୍ଭ ରବ ସୁମିଷ୍ଟ ଓ ତୁମ୍ଭ ରୂପ ମନୋହର। ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପାଇଁ ଦ୍ରାକ୍ଷକ୍ଷେତ୍ରନାଶକ ଶୃଗାଳମାନଙ୍କୁ, କ୍ଷୁଦ୍ର ଶୃଗାଳମାନଙ୍କୁ ଧର, କାରଣ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଦ୍ରାକ୍ଷକ୍ଷେତ୍ର ପୁଷ୍ପିତ ହୋଇଅଛି। ମୋ ପ୍ରିୟତମ ମୋହର ଓ ମୁଁ ତାଙ୍କର ଅଟେ। ସେ କଇଁ ଫୁଲ ବନ ମଧ୍ୟରେ ଆପଣା ପଲ ଚରାଉଅଛନ୍ତି। ହେ ମୋହର ପ୍ରିୟତମ, ଦିବସ ଶୀତଳ ହେବା ଓ ଛାୟା ବହିଯିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମ୍ଭେ ଫେରିଆସି ବେଥର ପର୍ବତ ଶ୍ରେଣୀସ୍ଥ ହରିଣ ଓ ମୃଗ ଶାବକ ତୁଲ୍ୟ ହୁଅ। ପରମ ଗୀତ ଅଧ୍ୟାୟ 3। କନ୍ୟାର ସ୍ୱପ୍ନ। ଯାହାଙ୍କୁ ମୋହର ପ୍ରାଣ ପ୍ରେମ କରେ, ତାଙ୍କୁ ମୁଁ ରାତ୍ରିକାଳେ ଆପଣା ଶଯ୍ୟାରେ ଖୋଜିଲି। ମୁଁ ତାଙ୍କୁ ଖୋଜିଲି, ମାତ୍ର ପାଇଲି ନାହିଁ। ମୁଁ କହିଲି, ମୁଁ ଏବେ ଉଠି ନଗର ଭ୍ରମଣ କରିବି। ଯାହାଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରାଣ ପ୍ରେମ କରେ, ତାଙ୍କୁ ମୁଁ ଗଳି ଗଳି ଓ ଛକେ ଛକେ ଖୋଜିବି। ମୁଁ ତାଙ୍କୁ ଖୋଜିଲି, ମାତ୍ର ପାଇଲି ନାହିଁ। ନଗର ଭ୍ରମଣକାରୀ ପ୍ରହରୀମାନେ ମୋତେ ଦେଖିଲେ। ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ପଚାରିଲି, ଯାହାଙ୍କୁ ମୁଁ ପ୍ରାଣ ପ୍ରେମ କରେ, ତାଙ୍କୁ କି ତୁମ୍ଭେମାନେ ଦେଖିଲ? ସେମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିବାର ଅଳ୍ପ କ୍ଷଣ ଉତ୍ତାରେ ଯାହାଙ୍କୁ ମୋ ପ୍ରାଣ ପ୍ରେମ କରେ, ତାଙ୍କୁ ପାଇଲି। ମୁଁ ଆପଣା ମାତୃଗୃହକୁ ଓ ମୋ ଗର୍ଭଧାରିଣୀଙ୍କ ଅନ୍ତଃପୁରକୁ ନ ଆଣିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଙ୍କୁ ଧରି ରଖିଲି, ଆଉ ଯିବାକୁ ଦେଲି ନାହିଁ। ହେ ଜିରୁସାଲମର କନ୍ୟାଗଣ, ମୁଁ ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ କ୍ଷେତ୍ରସ୍ଥିତ ହରିଣୀ ଓ ମୃଗୀଗଣର ଶପଥ ଦେଉଅଛି ଯେ, ପ୍ରେମର ବାସନା ନୋହିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମ୍ଭେମାନେ ପ୍ରେମକୁ ଜଗାଅ ନାହିଁ କି ଉତ୍ତେଜିତ କର ନାହିଁ। ବିବାହକୁ ବରର ଆଗମନ। ଗନ୍ଧରସ ଓ କୁନ୍ଦୁରୁରେ ଗନ୍ଧବଣିକର ସର୍ବପ୍ରକାର ସୁଗନ୍ଧି ଚୂର୍ଣ୍ଣରେ ସୁବାସିତ ହୋଇ ଧୂମସ୍ତମ୍ଭ ତୁଲ୍ୟ ପ୍ରାନ୍ତରରୁ ଯେ ଆସୁଅଛନ୍ତି, ସେ କିଏ? ଦେଖ, ତାହା ସଲୋମନଙ୍କର ବିଶ୍ରାମର ଆସନ। ତହିଁ ଚତୁର୍ଦିଗରେ ଇସ୍ରାଏଲୀୟ ବୀରଗଣ ମଧ୍ୟରୁ 60 ଜଣ ବୀର ଅଛନ୍ତି। ସେମାନେ ସମସ୍ତେ ଖଡ଼ଗଧାରୀ ଓ ଯୁଦ୍ଧରେ ନିପୁଣ। ରାତ୍ରିକାଳର ଆଶଙ୍କା ହେତୁ ପ୍ରତ୍ୟେକର କଟି ଦେଶରେ ସ୍ୱ ସ୍ୱ ଖଡ଼ଗ ବନ୍ଧା ଥାଏ। ସଲୋମନ ରାଜା ଆପଣା ପାଇଁ ଲିବାନନର କାଷ୍ଠର ଏକ ପାଲିଙ୍କି ନିର୍ମାଣ କଲେ। ସେ ତହିଁର ସ୍ତମ୍ଭ ସବୁ ରୂପାର, ତହିଁର ତଳଭାଗ ସୁନାର, ତହିଁର ଆସନ ବାଇଗଣିଆ ରଙ୍ଗର କଲେ। ତହିଁର ମଧ୍ୟଭାଗ ଜିରୁସାଲମର କନ୍ୟାମାନଙ୍କର ଦ୍ୱାରା ପ୍ରେମରେ ମଣ୍ଡିତ। ହେ ସିଓନର କନ୍ୟାଗଣ, ତୁମ୍ଭେମାନେ ବାହାରେ ଯାଇ ମୁକୁଟ ଭୂଷିତ ସଲୋମନ ରାଜାଙ୍କୁ ଦେଖ। ତାଙ୍କ ବିବାହ ଦିନରେ ଓ ତାଙ୍କ ମନର ଆନନ୍ଦ ଦିନରେ ତାଙ୍କ ମାତା ତାଙ୍କୁ ସେହି ମୁକୁଟ ପିନ୍ଧାଇଅଛନ୍ତି। ପରମ ଗୀତ ଅଧ୍ୟାୟ 4। କନ୍ୟାର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ବରର ପ୍ରଶଂସା। ହେ ମୋହର ପ୍ରିୟେ, ଦେଖ, ତୁମ୍ଭେ ସୁନ୍ଦରୀ। ଦେଖ, ତୁମ୍ଭେ ସୁନ୍ଦରୀ। ଓଢ଼ଣା ତଳେ ତୁମ୍ଭ ଚକ୍ଷୁ କପୋତ ତୁଲ୍ୟ। ତୁମ୍ଭର କେଶ ଗିଲିୟଦ ପର୍ବତ ପାର୍ଶ୍ୱରେ ଆରାମକାରୀ ଛେଲିପଲ ତୁଲ୍ୟ। ତୁମ୍ଭର ଦନ୍ତପଙ୍କ୍ତି ନୂତନ ଲୋମକଟା ସ୍ନାନରୁ ଉତ୍ଥିତା ମେସିପଲ ତୁଲ୍ୟ। ସେମାନଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକର ଯାଆଁଳା ଛୁଆ ଅଛି, ଆଉ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କାହାରି ଛୁଆ ମରି ନାହିଁ। ତୁମ୍ଭର ଓଷ୍ଠାଧର ସିନ୍ଦୁର ବର୍ଣ୍ଣ ସୂତା ତୁଲ୍ୟ ଓ ତୁମ୍ଭର ମୁଖ ମନୋହର। ଓଢ଼ଣୀ ତଳେ ତୁମ୍ଭ ଗାଲ ଡାଳିମ୍ବ ତୁଲ୍ୟ। ତୁମ୍ଭର ଗଳଦେଶ ଅସ୍ତ୍ରାଗାର ନିମନ୍ତେ ନିର୍ମିତ ଦାଉଦଙ୍କ ଦୁର୍ଗ ତୁଲ୍ୟ। ସେହି ଦୁର୍ଗ ମଧ୍ୟରେ 1,000 ଚର୍ମ ବୀରଗଣର ସକଳ ଢାଲ ଟଙ୍ଗାଗଲା। କଇଁଫୁଲ ବନରେ ଚରିବାର ଯାଆଁଳା ହରିଣ ଛୁଆ ତୁଲ୍ୟ ତୁମ୍ଭର ସ୍ତନ ଯୁଗଳ। ଦିବସ ଶୀତଳ ହେବା ଓ ଛାୟା ବହିଯିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଗନ୍ଧରସ ପର୍ବତ ଓ କୁନ୍ଦୁରୁ ଉପପର୍ବତକୁ ଯିବି। ହେ ମୋହର ପ୍ରିୟେ, ତୁମ୍ଭେ ସର୍ବାଙ୍ଗ ସୁନ୍ଦରୀ, ତୁମ୍ଭଠାରେ କୌଣସି ଖୁଣ ନାହିଁ। ହେ ମୋହର କନ୍ୟେ, ମୋ ସଙ୍ଗେ ଲିବାନନରୁ ଆସ। ଅମାନାର ଶୃଙ୍ଗରୁ, ସନ୍ନିର ଓ ହର୍ମୋଣର ଶୃଙ୍ଗରୁ, ସିଂହମାନଙ୍କ ଗହ୍ୱରରୁ, ଚିତାବାଘମାନଙ୍କ ପର୍ବତରୁ ତଳକୁ ଆସ। ହେ ମୋହର ପ୍ରିୟେ, ହେ ମୋହର କନ୍ୟା, ତୁମ୍ଭେ ମୋହର ଚିତ୍ତ ହରଣ କରିଅଛ। ତୁମ୍ଭେ ଆପଣାର ଏକ ଦୃଷ୍ଟିରେ, ଆପଣା ଗଳାର ଏକ ହାରରେ ମୋହର ଚିତ୍ତ ହରଣ କରିଅଛ। ହେ ମୋହର ପ୍ରିୟେ, ମୋହର କନ୍ୟା,
तुम्भर प्रेम किपरि मनोरम, तुम्भ प्रेम द्राक्षारस अपेक्षा किपरि उत्तम, पुणी तुम्भ तैलर सुगंध सर्वप्रकार सुगंधी द्रव्य अपेक्षा किपरि उत्तम। हे मोहर कन्या, तुम्भ ओष्ठाधरु मधुचाक परि टोपा टोपा क्षरे, मधु ओ दुग्ध तुम्भ जिह्वा तले थाए, तुम्भ वस्त्रर सुगंध लिबाननर सुगंध तुल्य। मोहर प्रिये, मोहर कन्या एक रुद्ध उद्यान, एक रुद्ध निर्झर, एक मुद्रांकित जलाकार सदृश्य। तुम्भर पल्लव बहुमूल्य फल विशिष्ट डालिंब उपवन, मेहेंदी सुगंधी वृक्षर चारा विशिष्ट, जटामांसी ओ कुंकुम, बच ओ दारुचिनी, सर्वप्रकार कुंदुरु वृक्ष विशिष्ट गंधरस ओ अगुरु, सर्वप्रकार प्रधान प्रधान सुगंधी वृक्ष विशिष्ट। तुम्भे उद्यान समूहर जलाकार अमृत जलर कूप ओ लिबाननरु प्रवाहित स्रोत सदृश्य, एकत्र प्रेमोद्यान कन्या। हे उत्तरीय वायु जाग, हे दक्षिण वायु आस, मो उद्यानर सुगंधी जेपरि निर्गत हेब, एथिपाई तही उपरे बह। मोहर प्रियतम, आपण उद्यान को आसंतु ओ आपणर बहुमूल्य फल सब भोजन करंतु। परम गीत अध्याय 5। बर। हे मोहर प्रिये, मोहर कन्या, मु आपण उद्यान को आसीअछि, मु आपण गंधरस ओ सुगंधी द्रव्य संग्रह करिअछि, मु आपण मधुचाक ओ मधु भोजन करिअछि, मु आपण द्राक्षरस ओ दुग्ध पान करिअछि। अन्य माने, हे बंधुगण भोजन कर, हे प्रियतम गण पान कर, हाँ यथेष्ट पान कर। प्रियतमंकु कन्यार अन्वेषण। मु निद्रित थिली, मात्र मोहर हृदय जागृत थिला। एही तो मो प्रियतमंकर रब, से द्वारे आघात करी कहुअछंती, हे मोहर भगिनी, मोहर प्रिये, मोहर कपति, मोहर शुद्ध मते मो पाई द्वार फिटाओ, कारण मोहर मस्तक शिशिर रे, मोहर केश रात्रिर जलबिंदुरे परिपूर्ण। मु आपण जामा काढ़ी पकाई अछि, किपरि पुनर्बार ताहा पिंधिबी। मु आपण पाद धोई अछि, किपरि पुनर्बार ताहा मलिन करिबी। मो प्रियतम द्वारर छिद्र आपण हस्त थोइले, तहिरे मोहर हृदय तांको पाई उत्तेजित हेला। मु आपणा प्रियतमंक पाई द्वार फिटाइबाकू उठिली, किलिनीर बेंट उपरे मो हस्तरु गंधरस, मो अंगुलीर द्रव गंधरस क्षरिला। मु आपणा प्रियतमंक पाई द्वार फिटाइली, मात्र मोहर प्रियतम स्थानांतरे चली जाइथिले। से कथा कहिबा बेले मोहर प्राण उड़ीगला। मु तांकू खोजिली, मात्र पाई पारिली नाही। मु तांकू डाकिली, मात्र से मते कौनसी उत्तर देले नाही। नगर भ्रमणकारी प्रहरी माने मते देखिले, सेमाने मते प्रहार कले, सेमाने मते क्षत विक्षत कले। प्राचीर रक्षक माने मोठारु मोहर आच्छादन वस्त्र काढ़ी नहीं गले। हे जेरुसलेमर कन्यागण, जेबे तुम्भे माने मो प्रियतमंकर देखा पाइब, तेबे मु तुम्भमानंकु शपथ देई कहुअछि, मु प्रेम पीड़िता बोली तुम्भे माने तांकु कहिब। अन्य माने, हे नारीगण मध्यरे परमा सुंदरी, तुम्भ प्रियतम की विषय अन्य प्रियतम ठारू अधिक। तुम्भे जे आंभमानंकु शपथ देउअछ, तुम्भ प्रियतम की विषय अन्य प्रियतम ठारू अधिक। प्रियतमंकु कन्यार प्रशंसा। मोहर प्रियतम श्वेत और रक्तवर्ण, 10,000 मध्यरे प्रधान। तांकर मस्तक शुद्ध सुवर्ण तुल्य, तांकर केश कुंचित ओ डामरा काउ तुल्य कृष्णवर्ण। तांकर नेत्र जुगल जलस्रोत निकटस्थ कपत तुल्य, दुग्धरे धौत ओ यथास्थान स्थापित। तांकर गाल सुगंधी लतार कियारी स्वरूप, सुगंधी तृणर तट स्वरूप। तांकर ओष्ठाधर कई फूल तुल्य, तहिरु द्रव गंधरस क्षरे। तांक हस्तद्वय वैदुर्यमणिरे खचित सुवर्ण मुद्रिका तुल्य। तांक शरीर नीलकांत मणि मंडित गजदंतमय शिल्पकर्म तुल्य। तांक गोड़ 2टी शुद्ध सुवर्ण चुंगीरे स्थापित मर्मर प्रस्तरर स्तंभ तुल्य। तांकर दृश्य लिबानन सदृश, एरस वृक्ष तुल्य उत्कृष्ट। तांक मुख अत्यंत सुमिष्ट, हाँ से सर्वतो भावे मनोहर।
हे ଜିରୁସାଲମର କନ୍ୟାଗଣ, ଏହି ମୋହର ପ୍ରିୟତମ, ଏହି ମୋହର ସଖା। ପରମ ଗୀତ ଅଧ୍ୟାୟ 6। ଅନ୍ୟମାନେ। ହେ ନାରୀଗଣ ମଧ୍ୟରେ ପରମ ସୁନ୍ଦରୀ, ତୁମ୍ଭର ପ୍ରିୟତମ କେଉଁଆଡ଼େ ଯାଇଅଛନ୍ତି? ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗେ ଆମ୍ଭେମାନେ ଯେପରି ଖୋଜିପାରିବା, ଏଥିପାଇଁ ତୁମ୍ଭ ପ୍ରିୟତମ କେଉଁଆଡ଼େ ଯାଇଅଛନ୍ତି କୁହ। କନ୍ୟା। ମୋହର ପ୍ରିୟତମ ଆପଣ ଉଦ୍ୟାନକୁ, ସୁଗନ୍ଧି ଲତାର କିଆରିକୁ, ଉଦ୍ୟାନ ସମୂହରେ ଚରାଇବାକୁ ଓ କଇଁଫୁଲ ସଂଗ୍ରହ କରିବାକୁ ଯାଇଅଛନ୍ତି। ମୁଁ ଆପଣା ପ୍ରିୟତମଙ୍କର ଓ ମୋ ପ୍ରିୟତମ ମୋହର। ସେ କଇଁଫୁଲ ବନରେ ଆପଣ ପଲ ଚରାନ୍ତି। ବର। ହେ ମୋହର ପ୍ରିୟେ, ତୁମ୍ଭେ ତିର୍ଷା ପରି ସୁନ୍ଦରୀ, ଜିରୁସାଲମ ପରି ଶୋଭାବତୀ, ଧ୍ୱଜାଧାରୀ ସୈନ୍ୟ ପରି ଭୟଙ୍କରୀ। ତୁମ୍ଭେ ମୋ ଆଡ଼ୁ ଆପଣ ଆଖି ଫେରାଅ, କାରଣ ତଦ୍ୱାରା ମୁଁ ପରାସ୍ତ ହୋଇଅଛି। ତୁମ୍ଭର କେଶ ଗିଲିୟଦ ପାର୍ଶ୍ୱରେ ଆରାମକାରୀ ଛେଳିପଲ ତୁଲ୍ୟ। ତୁମ୍ଭର ଦନ୍ତପଙ୍କ୍ତି ସ୍ନାନରୁ ଉତ୍ଥିତା ମେସିପଲ ତୁଲ୍ୟ। ସେମାନଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକରେ ଯାଆଁଳା ଛୁଆ ଅଛି, ଆଉ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କାହାରି ଛୁଆ ମରିନାହିଁ। ତୁମ୍ଭ ଓଢ଼ଣା ତଳେ ତୁମ୍ଭର ଗାଲ ଡାଳିମ ଖଣ୍ଡ ସଦୃଶ। 60 ରାଣୀ ଓ 80 ଉପପତ୍ନୀ ଓ ଅସଂଖ୍ୟ ଯୁବତୀ ଅଛନ୍ତି। ମାତ୍ର ମୋ କପତି, ମୋ ଶୁଦ୍ଧମତୀ ଅଦ୍ୱିତୀୟା। ସେ ଆପଣା ମାତାର ଏକମାତ୍ର, ସେ ଆପଣା ଗର୍ଭଧାରିଣୀର ମନୋନୀତା। କନ୍ୟାମାନେ ତାହାକୁ ଦେଖି ଧନ୍ୟା ବୋଲି କହିଲେ। ହଁ, ରାଣୀ ଓ ଉପପତ୍ନୀଗଣ ତାହାକୁ ପ୍ରଶଂସା କଲେ। ଏହି ଯେ ଅରୁଣ ତୁଲ୍ୟ ଉଦୀୟମାନା, ଚନ୍ଦ୍ରମା ତୁଲ୍ୟ ସୁନ୍ଦରୀ, ସୂର୍ଯ୍ୟ ତୁଲ୍ୟ ବିଶୁଦ୍ଧା, ଧ୍ୱଜା ବିଶିଷ୍ଟ ସୈନ୍ୟତୁଲ୍ୟ ଭୟଙ୍କାରୀ, ସେ କିଏ? କନ୍ୟା। ମୁଁ ଉପତ୍ୟକାର ନବୀନ ବୃକ୍ଷ ସବୁ ଦେଖିବାକୁ, ଦ୍ରାକ୍ଷାଲତା ପଲ୍ଲବିତ ହୋଇଅଛି କି ନାହିଁ ଓ ଡାଳିମ୍ବ ଫୁଲ ଧରିଅଛି କି ନାହିଁ ଦେଖିବାକୁ ଆକ୍ରୋଟ ଉଦ୍ୟାନକୁ ଗଲି। ମୁଁ ଜ୍ଞାତ ହେବା ପୂର୍ବେ ମୋହର ପ୍ରାଣ ମୋ ରାଜକୀୟ ଲୋକମାନଙ୍କ ରଥ ମଧ୍ୟରେ ମୋତେ ରଖିଲା। ଅନ୍ୟମାନେ। ହେ ସୁଲମିଏ, ଫେର, ଫେର, ଆମ୍ଭେମାନେ ତୁମ୍ଭକୁ ଦେଖିବା। ଫେର, ଫେର। ବର। ମହାନୟମସ୍ଥ ନୃତ୍ୟକୁ ଯେପରି, ସେପରି କାହିଁକି ତୁମ୍ଭେମାନେ ସୁଲମିଆକୁ ଅନାଇବ? ପରମ ଗୀତ ଅଧ୍ୟାୟ 7। ହେ ରାଜକନ୍ୟେ, ପାଦୁକାରେ ତୁମ୍ଭ ଚରଣ କିପରି ସୁନ୍ଦର! ତୁମ୍ଭର କଟିମଣ୍ଡଳ ନିପୁଣ ଶିଳ୍ପକର ହସ୍ତରେ ନିର୍ମିତ ରତ୍ନହାର ସ୍ୱରୂପ। ତୁମ୍ଭର ନାଭିଦେଶ ମିଶ୍ରିତ ଦ୍ରାକ୍ଷରସ ଅଭାବ ନଥିବା ବର୍ତ୍ତୁଳ ତାଟିଆ ତୁଲ୍ୟ। ତୁମ୍ଭର ଉଦର କଇଁଫୁଲ ମଣ୍ଡିତ ଗହମ ରାଶି ତୁଲ୍ୟ। ତୁମ୍ଭର ସ୍ତନ ଯୁଗଳ ହରିଣୀର ଯାଆଁଳା ଛୁଆ ତୁଲ୍ୟ। ତୁମ୍ଭର ଗଳଦେଶ ଗଜଦନ୍ତମୟ ଦୁର୍ଗ ସଦୃଶ। ତୁମ୍ଭ ନେତ୍ର ଯୁଗଳ ବେତ୍ ରବିମ୍ ନଗର ଦ୍ୱାର ନିକଟସ୍ଥ ହିସବୋନ୍ ସରୋବର ସଦୃଶ। ତୁମ୍ଭ ନାସିକା ଦମେଶକ ସମ୍ମୁଖସ୍ଥ ଲିବାନନର ଦୁର୍ଗ ତୁଲ୍ୟ। ତୁମ୍ଭ ମସ୍ତକ କର୍ମିଲ ପର୍ବତ ତୁଲ୍ୟ। ପୁଣି ତୁମ୍ଭ ମସ୍ତକର କେଶ ବାଇଗଣିଆ ରଙ୍ଗ ତୁଲ୍ୟ। ତହିଁର ବେଣୀ ପାଶରେ ରାଜା ବନ୍ଦୀ ରୂପେ ଧୃତ ଅଟନ୍ତି। ହେ ପ୍ରିୟେ, ତୁଷ୍ଟି ଜନ୍ମାଇବା ନିମନ୍ତେ ତୁମ୍ଭେ କିପରି ସୁନ୍ଦରୀ ଓ ମନୋହାରିଣୀ! ତୁମ୍ଭ ଶରୀରର ଦୀର୍ଘତା ଖର୍ଜୁର ବୃକ୍ଷ ତୁଲ୍ୟ ଓ ତୁମ୍ଭ ସ୍ତନ ଦ୍ରାକ୍ଷଫଳର ପେଣ୍ଡା ତୁଲ୍ୟ। ମୁଁ କହିଲି, ମୁଁ ଖର୍ଜୁର ବୃକ୍ଷ ଆରୋହଣ କରିବି, ମୁଁ ତହିଁର ବାହୁଙ୍ଗା ଧରିବି। ତୁମ୍ଭ ସ୍ତନ ଦ୍ରାକ୍ଷଫଳର ପେଣ୍ଡା ତୁଲ୍ୟ ହେଉ, ପୁଣି ତୁମ୍ଭ ନିଶ୍ୱାସର ଆଘ୍ରାଣ ନାଗରଙ୍ଗ ଫଳର ବାସନା ତୁଲ୍ୟ ହେଉ। ତୁମ୍ଭର ମୁଖ ସର୍ବୋତ୍ତମ ଦ୍ରାକ୍ଷାରସ ତୁଲ୍ୟ, ତାହା ମୋ ପ୍ରିୟତମଙ୍କ ଗଳଦେଶରେ ଚିକ୍କଣ ଗଳିଯାଏ। ପୁଣି ତାହାଙ୍କ ଓଷ୍ଠ ଓ ଦାନ୍ତ ଦେଇ ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲିଯାଏ। ମୁଁ ଆପଣା ପ୍ରିୟତମଙ୍କର ଓ ତାଙ୍କର ବାସନା ମୋ ପ୍ରତି ଅଛି। କନ୍ୟାର ପ୍ରେମ ପ୍ରଦାନ। ଆସ, ମୋ ପ୍ରିୟତମ, ଆମ୍ଭେମାନେ କ୍ଷେତ୍ରକୁ ଯାଉ। ଆମ୍ଭେମାନେ ପଲ୍ଲୀଗ୍ରାମରେ କାଳକ୍ଷେପଣ କରୁ। ଆମ୍ଭେମାନେ ଅତି ପ୍ରଭାତରେ ଦ୍ରାକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରକୁ ଯାଉ, ଦ୍ରାକ୍ଷାଲତା ପଲ୍ଲବିତ ଓ ତହିଁର ପୁଷ୍ପ ପ୍ରସ୍ଫୁଟିତ ଓ ଡାଳିମ୍ବ ପୁଷ୍ପିତ ହୋଇଅଛି କି ନାହିଁ ତାହା ଦେଖୁ। ସେଠାରେ ମୁଁ ତୁମ୍ଭକୁ ଆପଣା ପ୍ରେମ ପ୍ରଦାନ କରିବି। ଦୁଦା ଫୁଲ ସୁବାସ ଦେଉଅଛି। ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଦ୍ୱାର ନିକଟରେ ସର୍ବପ୍ରକାର ବହୁମୂଲ୍ୟ ନୂତନ ଓ ପୁରାତନ ଫଳ ଅଛି। ପ୍ରିୟତମଙ୍କ ପ୍ରତି ବ୍ୟାକୁଳତା, ହେ ମୋହର ପ୍ରିୟତମ, ତାହା ସବୁ ମୁଁ ତୁମ୍ଭ ପାଇଁ ରଖିଅଛି।
परम गीत अध्याय 8। आहा जे मो मातांकर स्तन्यपान करिअछि एपरि मो सहोदर तुल्य जेबे तुम्भे हुअंत तेबे मु तुम्भकु बाहारे देखिले तुम्भकु चुंबन दियंती आउ केही मते तुच्छ करंता नाही। मु तुम्भकु पथ कढ़ाई आपणा मातांको गृहकु घेनी आसंती से मते शिक्षा दियंते। मु तुम्भकु सुगंधी मिश्रित द्राक्षरस मोहर डाळिंब रस पान करंती। तांको बाम हस्त मो मस्तक तळे रहिब ओ तांको डाहाण हस्त मते आलिंगन करिब। हे जेरुसालेमर कन्यागण, मु तुम्भमानंकु शपथ देउछि जे प्रेमर बासना नहिबा पर्यंत तुम्हेमाने प्रेमकु जगाओ नाही कि उत्तेजित कर नाही। अन्य माने आपण प्रियतमंको ऊपर आउजी पड़ी प्रांतररु आसुअछि जे से किए। नागरंग वृक्ष तले मु तुम्भकु जगाइली, सेठारे तुम्भ माता तुम्भ पाई प्रसव वेदनाग्रस्ता हेले, सेठारे से प्रसव वेदनाग्रस्ता होई तुम्भकु प्रसव कले। कन्या, तुम्हे मते मोहर तुल्य आपणा हृदय मोहर तुल्य आपणा बाहुरे धारण कर, कारण प्रेम मृत्यु परि बलवान, अंतर्ज्वाला पाताल परि दृढ़, तहिर शिखा अग्निशिखा, अति भयंकर अग्निशिखा। अपार जलराशि प्रेम को निर्वाण करि न पारे, कियबा बढ़ी ताहा बुड़ाई न पारे। जदि केही प्रेम निमंते आपणा गृहर सर्वस्व देव तेबे से लोक नितांत तुच्छीकृत हेब। अन्य माने आंभमानंकर गोटिए सान भगिनी अछि, ताहार स्तन होई नाही। लोके आंभमानंक भगिनी को मागिबा दिनरे आंभेमाने ताहा पाई कौन करिबा? जदि से प्राचीर स्वरूपा हुए तेबे आंभेमाने ताहा उपरे रूपार दुर्ग निर्माण करिबा, आउ जदि से द्वार स्वरूपा हुए तेबे आंभेमाने एरसपटारे ताहाकु आवरण करिबा। कन्या, मु प्राचीर स्वरूपा ओ मोहर स्तन तहिर दुर्ग स्वरूप। सेही समय रे तांको दृष्टि रे मु शांति प्राप्तर तुल्य थिली। बाल हामन रे सलोमनकर एक द्राक्ष क्षेत्र थिला। से रक्षक मानंकु ताहा भड़ा देइथिले। प्रत्येक रक्षककु तहिर फल पाई एक एक सहस्र रूपा मुद्रा देबाकु पड़िला। मोहर द्राक्ष क्षेत्र मो सम्मुखरे अछि। हे सलोमन, सेही सहस्र मुद्रा तुम्भे पाइब ओ तहिर फल रक्षक माने 200 मुद्रा पाइबे। बर, हे उपवनवासिनी, मित्रगण तुम्भर रब शुणंती, ताहा मते श्रवण कराओ। कन्या, हे मोहर प्रियतम, चंचल हुओ। सुगंधिमय पर्वत श्रेणी उपरे तुम्भे मृग बा हरिण शावक तुल्य हुओ।